हा। जय बोल संत गुरुनाथ महाराज की। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की। धर्मगुरु रामराव महाराज की। वर वर वर, वर मत करो। वर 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 करो, वर करो, वर करो, वर करो। ओडी केन सांभाळायचं। वर वर करो, वर करो। हा, सरका वर, सरका वर, मुंडो फेरो। अरे भेंडाळे। तो सज्जन हो, नित्य आणि निमित्त। हा। आजेरो कार्यक्रमेरो जो निमित्त छ, खरोज रे। वो स्वर्गवासी हाव। हमार फुफी मंडाबाई गोटीराम राठोड। हा। एन जातानी 13 दन वेगे छ, तेरवीरे निमित्तेती कार्य छ। हाव रे। रातभर ज्ञानदान हमारो हरिभक्त परायण। हा। एकनाथ महाराज। हाव। पांगरीकर। हा। वसेच हमारो लोह महाराज, विनायक महाराज, राम महाराज। वा, वा, वा। वनेरे सुतरावे वाणी माईती आपणेन खूप काही सुंदर आछे विचार सांभळेन मळेछ। वा बाई। मज पामरासी काय थोरपण, पायी छेवान पायी बरी। पायी बरी। म काई महाराज फाराज काई छेनी। हा। छे कोनी काई? खरोज रे। हा। हा। तो दी चार वाते आवच। हाव। पण कधी जर चले गो तो लोक भेसे देनी। हाव। काईतरी चार दी वाते सांभळा करतानी। हाव। आग्रहेर लोकुर रछ। खरोज। आज नियोजित कार्यक्रम हमारा एकनाथ महाराजेरो छ। हा। तो ज्यादा वेळ काई लेवाळो छेई। हा, हा। कारण 12 वाजते आवगे छे। 10 मिनिटेरो सेवा करतानी सेवाने ठिकाणी रोपर थांबेवाळो छो। हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव रे सर्वकार्येषु सर्वदा। वा, वा, वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। आहा। गुरुर्साक्षात् परब्रह्म रे तस्मै श्री गुरुवे नमः। सेवालाल महाराज की। ज्वालामुखी जगदंबा देवी की। चराचरेमा वास करेवाळा चैतन्य आदिमाया शक्ती। शक्ती। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। महाराज। सुके काटान हरी करेवाळ नायक ना वसंतरावजी नायक। हाव रे। जन्म देन दुनिया दकाळेवाळा तम से माय बाप, तमारे चरणेर माई नतमस्तक वेतानी कार्यान सुरुवात करू। हाव। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, कोण सोबत कसा जाय, या जीवनेरो भरोसो मित्र। छेनी, छेनी, छेनी। ई याडी जाय रे आंगडे एक। हाव। 8-10 दने पूर्वी हा। हाव। आये थे। हाव। जनी हमार याडी या आंगडे माई लकडी लेतानी उभी री। एक रे। रस्तार उपर। हा। खूपच सुंदर प्रेमळ डोकरी रे। खरोच बापू। प्रेम घ्या, प्रेम द्या, प्रेम जीवाचा विसावा. हो। केती लढेवाळ नर, भांडेवाळ नर। हो नी। सेती मळण भळण रेवाळ, मळ झुळण रेवाळ डोकरी नाही। हो नी। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. हाव। वो दन चलेगे, याडीर आठवण रेगीच। चलेगी। याडीर देह काळेर माई। हाव। अनंतेर माई विलीन हेगो। हाव। काळ। हा। याडीर जीवात्मान बठा लेगो। हा। तमनेन हमेन सेन जायेर छ करतानी हमारो एकनाथ महाराज सुंदर असो वर्णन किदो भिया। किदो रे बाप। सेन जायेर छ। जाणोच। पण जायेर पर्याय छ। पर्याय छ। सुंदर असे परवेर ऊपर। हाव। जेन गोपाळकाला कछ। हा। कृष्ण जन्मेर रात। हाव। आणि दुसरे दन गोपाळकाला रे दन 8 वाजता ये हमार फुफी। हा। देहांत वेगी, प्राणज्योत मावलगी। मावलगी। जाय तो खूप जारेच, खूप आरेच। हाव रे। पण काई कासे जावच। हा। लवू महाराज। घणे आरे, घणे जारे। छ कोनी काई? पण काई म्हणजे गुण छेनी भाऊ। हा। हा, गुणेप छ वाते से। गुणेप वाते छ। हा, से वाते गुणेप छ। करताणीन। हावा। सुंदर असे परवेर ऊपर ये हमार माऊली छोडताणीन देह त्याग दिनी। हाव। तमनेन हमनेन सेन जायेर छ। जाणोच। करताणीन। काई? ए जुरीरी नाव लगायेवाळो, जुरीरी नाव लगायेवाळो, जेरो अवतार, जेरो अवतार गुरु माई आईवाळो, जेरो अवतार, जेरो अवतार गुरु माई आईवाळो। सोपा छ? जुरीरी नाव लगायेवाळो, जुरीरी नाव लगायेवाळो। ए भजने सामळताणी हमारो फुफा ससरो, हा, भीमराव चव्हाण, हा, एने सामू 51 रुपया वो दिने छे, खातेती सेवा भायार कडवने सकेती। सकेती। ओने साथोसाथ, हा, हमारो साळो, हा, पप्पू, हा, गुलाब राठोड, हा, एने सामती हमार भजनी मंडळी 51 रुपया वसू दिने छे, खातेती सेवा भायार कडवने सकेती। हा। कारण की ये छ वेळ कमी छ। हा। ए काका रे, घर दारो ढालो रे जरा रे, ए मामा रे, घर दारो ढालो रे जरा रे। दन हाट उठ जायवाळ छ। उठ जाय, उठ जाय। ये हमार मंदा फुफीर हाट उठगी। उठगी, उठगी। अशे प्रकारे तमार हमार हाट एक दन उठन चले जायवाळ छ। उठेवाळ, उठेवाळ। छ कोनी काई लहू महाराज? जरूर उठेवाळ। एरे सारू, हाव। घडोघडी काळ तुझी वाट पाहे, किती आहे अवकाश अजूनी। काळ घडी लगाडताणी वाट जोरो छ। हा, जोरो छ। एक दन जायेर छ। हो। छ कोनी काई? जरूर, जरूर, जरूर। पण, हाव, आत रेतो आयवाळो छेनी। छेनी, छेनी। पण एक वात मात्र करन जातो आव छ। हा, हा। मरावे परी कीर्ती रूपी वरावे। वरावे, वरावे। चले जायवाळ छ। हा। पण लार कीर्ती उरेवाळ छ। फक्त। छ कोनी काई? हाव ने। बगीचार माई फूल उमल छ। हाव। ओर सुगंध दरवळ छ। हा। अशे प्रकारे तम हम सदा ये संसारे माईती जायवाळ छ। जायवाळे। पण लार काईतरी सुगंध दरवळी छ। हा, काईतरी। हमारो रामराव बापू चलेगो। चलेगो। ओर सुगंध दुनियार माई दरवळरो। हा। सेवा भाया चलेगो, जेता भाया चलेगो, सामकी याडी चलेगी। हा, नाम रेगो नाम। लार नाम रेगो नाम। ए, खरो नाम रेगो। कमीत कमी तमारा हमारा तेरवीस तारीख नाम ले छ। तमारा हमार के माई गल्लीम ते नाम रेगो गल्लीम। छ कोनी का? हा, तालुकाम नरा, जिल्हाम नरा, कती पण गल्लीम नाम माटी। कमीत कमी 13 दन तक लोक ध्यान करणू ठीक बात, माटी आचो वेतो बा। हाव। न तो हानू न केणू। ए, ठीक चलेगो। ठीक चलेगो। ए, टाणी मारी पुल्यान हानू न केणू बापू। लुडिया ठीक चलेगो। हा। छ कोनी काई? हानू न केणू, हानू न केणू। हानू न केणू। आचो तो केणू। एरे सारू आपण हा, मिठो दान। मरण चले जायवाळ छ, पण कीर्ती लार रेवाळ छ। हा, जरूर छ। एरे सारू कीर्ती सारू आचो काम करन जाणू लागे, काम करन। ए भजने सांभळताणी शामराव हरी पवार। हा। ये हमारे सरपंच सामती रेवाळ खोरी तांडा जातेगाव। हाव। ये हमारे शामराव सरपंच सामती 51 रुपया वसो दिने छ, एखादी सेवा भाया कडबले सकेती। सकेती। ओने साथो साथ बंसी दामोदर राठोड। हाव। सोळेगाव। हा। ये हमारे बंसी मामा सामती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया वसो, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। ओने साथो साथ अंबालाल चव्हाण गेवराई। हाव। कोई तांडा। हा। ये हमारे चव्हाण साहेब सामती। हाव। हमारे भजनी मंडळीन 51 रुपया वसो। हा। ओ दिने छ, एखादी सेवा भाया कडबले सकेती। कारण की छ। काय? ए भिया, एक दन आतेती जाणो है मात्र निश्चित छ। जो मनक्या ये वातेर विचार करछ, वो मनक्या खराब रस्ता जायनी। जायनी, जायनी। प्रत्येक मनक्या जीवनेर विचार करीचा, बेरीज वजाबाकी करीचा। चव्हाण साहेब, जो मनक्या या जीवनेर बेरीज वजाबाकी करछ, वो मनक्या खराब रस्ता जायनी। जायनी बापून कळत। पण हम जीवनेर बेरीज वजाबाकी करानी। हा बा। आयचा की मन जायेर छ कत हाईच ठकाणा मालम छे। हो, खरो। हम आयचा कशे सारू, हम जायेर छ कत। हा। अरे हम जलम गामेती आवगेचा, आवगेचा, हम ये गामेर माई छा। हा। ये देह गामेर माई हमारो मुक्काम छ। अच्छा। पण ये देह गामे माईती येन जायेर छ। जायेर छ। आंगेर गामेन ये माईर वागडान जायेर छ, आता रेवाळो छेनी। कोनी रे काय कोनी आपण। हा। एर माईती खोका माईती भोका वड जायवाळो छ भेना। हा, पण ये मरण गामेन आंग जायवाळो छ। एरे सारू, आपण आयते कुणसे गामेती जायेर छ कुणसे गामेन, ये गामेरो मात्र जे पत्तो कळगो छ। हाई विचार करेर छ। वो मात्र आचे परिकाती वागच, आचे तरीकाती। वागे। करताणीन, काय? ये जीवनेर माई आताणीन। हा। ई याडी हमार फुफी सारी परिवार सुनो करगी, परिवार सुनो। अरे। ए घर ढालो आंगणो सुनो रे मारी नायक याडी। हा। ए बराबर रे गुजारी मारी, ए सुनी हवेली मारी। हा। ए कुगार नगन गोता जोड़ी लिया। ए घर ढालो आंगणो सुनो रे मारी नायक याडी। ए बराबर रे गुजारी मारी, ए सुनी हवेली मारी। ए कुगार नगन गोता 4-5 दाड़े एकनाथ महाराज एवढी बोलस रो तुमने। महाराज, काई करो कोनी? छ कोनी का? आणि मात्र माहिती मला वेळ दे दिने छ। छ कोनी काई? 4-5 दाड़े बोलस रे। हा। आंघोळी बांघोळी केले कोनी?